बड़ा जी का राम फिर से बेटी बेटी तालियां हो जाए प्यार से एक बार। अच्छा नाचे वाला भाई बहन मुझे बताओ कैसन बेस लागत है? नहीं बेस लागत है, ठीक है। फिर से हमरे करा इसने ठेठ नागपुरिया वाला गीत कर साथ आईज वाला कार्यक्रम के फिर से शुरुआत। और एक ऐसा कलाकार जगदीश बड़ाइक जी जिनका फिर से हुआ थे भारी कर पसंद और फरमाइश वाला गीत कर साथ। लेकिन देखो आजकल तो जमाना बड़ा बदल जाए, बड़ा परिवर्तन हो जाए। तनी मुके बताओ आजकल सब कोई तो प्यार करे ना, मोहब्बत करे ना, लेकिन प्यार में धोखा के मन तो लड़का मान की लड़की मान, लड़की मान। अच्छा लड़का मन कहा था कि प्यार में धोखा लड़की मन देवे ना, नहीं। लेकिन अगर मैं पूछू लड़की मन से कि प्यार में धोखा के मन देवे ना, मन कहे कि प्यार में धोखा लड़का मन देवे ना, सही बात है नहीं? लेकिन लड़की मन सहित लजात है। लेकिन देखो प्यार ऐसा चीज लाजे, कभी धोखा लड़का मान कभी धोखा लड़की मन, ऐसा नहीं होवे। मैं कहो ना कि जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना और हो जाए तो कभी इनकार मत करना। कि जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना और हो जाए तो इनकार मत करना। निभा सको तो चलना किसी की राहों पर, वरना किसी का जिंदगी बर्बाद मत करना मेरे दोस्तों। अब मैं यहीं से फिर से करूंगा शुरुआत, जगदीश बड़ाइक जी को लगाऊंगा आवाज। जगदीश बड़ाइक जी आप आए मंच पर। अच्छा ये मुझे बताओ सब कोई दारू हाड़ी पिए ना? नहीं, जे मन दारू हाड़ी पिए ना उमन के प्यार मोहब्बत से कोई मतलब नहीं रहेला, का है नहीं? उमन के बात कहे ना कि सेलेम रे ना फूल गुलाब लेके आबे ना फूल पलाश लेके आबे, कि ना फूल गुलाब लेके आबे ना फूल पलाश लेके आबे, बैठा लाहो आसरा में तोर एक बोतल फूली और दो गिलास लेके आबे। लेकिन देखो बेसी दारू जब पिए ना नहीं तो दारू पियाल से अचके एक दिन मोर जाए पड़ेला। लेकिन जब वो लड़का मोर जाला तब के चार गो आदमी बोई के लगे लागे ना अंतिम संस्कार करे, तब कहेला कि रोक देवा मोर जनाजा के अब मोर में जान आवत है, कि रोक देवा मोर जनाजा के अब मोर में जान आवत है। नवा गांव में तनिक बयान ले लेबा का लेकिन हड़िया कर दुकान आवत है। लेकिन देखो थोड़ा बेसी दारू काल पियत रहे नहीं, उके मिल जाए रे प्यार में धोखा, तो प्यार में धोखा मिल रहे तो यह बात कहेला कि बांध देवा मोर कफन में दो चार गो बोतल के कब्र में बैठ के पियाब, कि बांध देवा मोर कफन में दो चार गो बोतल के कब्र में बैठ के पियाब, हिया तो मिल है छोड़ी मान से बेवफाई ऊपरे तुरिन मान के सेटिंग कराब। धन्यवाद शुक्रिया। हमरा हिया से करब शुरुआत भाई जगदीश बड़ाइक जी के मोह लगात हो आवाज। एक बार प्यार से मीठी मीठी तालियां हो जाए। जब रौरे कर मीठा मीठा ताली बाजेला तो हमरे कलाकार मन के बड़ा बेस लागल और कहे ना वो महफिल महफिल में जब तक ताली नहीं बाजी महफिल महफिल जैसा नहीं लागी। और कहे ना कि हमरे फिर से करब शुरुआत, लेकिन पहले भाई ज्यादा वक्त नहीं लेबू, मैं तो गीत और संगीत में शुरुआत करा भाई जगदीश बड़ाइक जी के साथ। आइए जगदीश बड़ाइक जी। परीक्षित बड़ाइक, हेलो चेक। परीक्षित बड़ाइक जी जही के ही आई कातेपुर कर एक और संग खोजो थे स्टेज के सामने चल आबे। हो दया देखो एक गरीब परिवार से दोनों पति पत्नी ने कहा कही हथ कि भाई मैं जात हूं परदेश, बाल बच्चा के साथ में शांति से रहबे, छुआ के ना कुंदवाबे, गरीबी मजबूरी भारी है। ए हाय रे दया, हाय रे दया, छुआ के ना कुंदवाबे। ए बासी भात के नोनो सानी के खियाबे, नोनो सानी के खियाए देबे, छुआ के ना, अरे दया छुआ के ना कुंदवाबे। बासी भात के नोनो सानी के खियाबे, नोनो सानी के खियाए देबे, छुआवे। बासी भात के ये बासी भात के नोनो सानी के खियावे, नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। बासी भात के नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना धुआवे। परदेस जोड़ी जाधो परदेस जोड़ी माए बेटी करा दिल तोड़ी छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। ए बासी भात के, ए बासी भात के नोनो सानी के खियावे, नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। ए बासी भात के नोनो सानी के खियाए देबे, नोनो सानी के खियावे छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। भेज दे मोर पिया, भेज दे मोर पिया, भेज दे मुकाचिया छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। भेज दे मोर पिया, भेज दे मुकाचिया छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। बासी भात के, ये बासी भात के नोनो सानी के खियावे, नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। दिल सरकत कारी, गरीबी मजबूरी भारी छुआ के ना, अरे दया छुआ के ना धुआवे। बासी भात के, बासी भात के नोनो सानी।